देवता मन के एक ठन बूत काम नइ करत हे गा। का करे, देवता मन अघवाय लग गे बराती। शिव जी नांदिया बइला म बइठिस ना बरात जाय बर, त उल्टा बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंदी के मुंह ओती हे, त एकर मुंह एती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद कथे, महाराज, आन दिन तो अइसे बइठत नंदी डहर मुंह करके, आज ओकर पीछू डहर मुंह करे, काबर बइठे हे? कहे लगे, देख नारद, आन दिन बइठों नंदी म ना, त दुनिया ल देखे बर बइठों। कइसे? कइसे? दुनिया ल देखे बर मैं बइठों। आज बइठत हों नी, ते ससुरार जाय बर बइठत, त हमला ससुरार ल नइ देखना हे ददा, हमर घर दुवार ल देखना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के संदेश हे, शादी चाहे करोड़पति घर करो, बेटी करोड़पति घर लेना, लेकिन ओकर चीज में तो लालच नहीं होना चाहिए। शिव जी के संदेश हे। शिव जी एकरे सेती वो बइला म उल्टा बइठ गे, वो मुड़ी डहर मुंह नइ करिस, पूछी डहर मुंह करे। हम बरात घलोक जात हन, त हम हमर घर दुवार ल देखत जाबो, हे नी? अउ ए डहर सुध लगे रहा, तब वो दुल्हिन ल धर के आबो। आजकल बरात जाथे ते उही डहर मुंह करके जाथे, हे नी? हाँ, बड़े घरे टिकानी का नहीं कथे, हाँ, ओमे चपकही तोला मारही रोग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? अउ लालच रथे ती मन तो फंसथे, बेटी ल कहीं दुख होथे त हम दहेज के नाम से रिपोर्ट कर देथे। अभी हो हे, अभी चलत हे सब न्यूज मन में गा। वो चपरासी ते पढ़ा के ओला एसडीएम बना दिस गा, वो लड़की ला एसडीएम। अउ एसडीएम बनाइस तहन वो छोकरी हा कथे साहब सन भाग गे कथे। अब ये बेचारा हा भोगत हे अभी, अब एकरे बर केस कर दे हे। अउ प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अइसे अइसे घलोक नारी हे, कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? शिव जी चले लगे बराती, देवता मन अघवा के चल दिन। अब बरात पहुंचिन, गांव मन खुश हो गे, जोरदार बरात आहे रे। वहां देत आघू म इंद्र रहय, गांव मन कथे, "इच होही बहिनी दूल्हा," कहात। जाके पांव परिन गा, हाँ, इंद्र ला प्रणाम महाराज, कथे, "खुश रह।" तिही दूल्हा गा? कथे, "ए, सोच समझ के बात करो।" त नी होते दूल्हा? कथे, "हाँ, कोन आदमी दूल्हा के नौकर हों," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव मन कथे, "हे भगवान, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही।" तब बीच में विष्णु जी रहय। विष्णु जी देखिन, बस इच होही बहिनी दूल्हा, ओला जाके पांव परिस, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" आघू में ते दूल्हा के नौकर हों कथे, त ते कोन अस बबा? कथे, "मैं दूल्हा के दोस्त हों," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी दूल्हा के दोस्त, हे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर, त आखिरी में ब्रह्मा रहय, चरमुड़िया। वेद पुराण ओ धरे, दाढ़ी पाक गे, ओला जाके पांव परिन, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" हाँ, आघू में ते दूल्हा के नौकर हों किहिस, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों किहिस, अब ते कोन अस? ब्रह्मा फंस गे गा। अब दोस्त हों कहूं दाढ़ी पाक गे, नी फबत हे, हे नी? हाँ, इंद्र नौकर हों कहि दिस, विष्णु जी दोस्त हों किहिस, अब मैं का कहां? कोन अस बबा किहिस नी, ब्रह्मा कथे, "मैं दूल्हा के ददा हों," कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जगत पिता हे ना, पितामह, ओला पावर हे, हे नी? पितामह के डिग्री हे ओला। हाँ, मैं दूल्हा के ददा हों। गांव मन कथे, "हे भगवान, जब दूल्हा के ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" हाँ, आवत हे तोर बड़े बबा, देखबे कइसे हे तेला। अब भूत परेत सन वो पेलिस गा, तब भोला के बराती हो, जाही हो। भोला के बराती हो, जाही ना चल के घर जाही हो। भोला के बराती, जाही ना चल के घर जाही हो ना। भोला के बराती, जाही ना चल के घर जाही हो ना। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। पहुंचे लग गे बराती गांव में, देखिन दूल्हा आथे कहिके, जे जाय देखे ते पल्ला भागे गा, भड़ंग ले कपाट ला देथे। घर के मन कहा, "दिन मान कपाट देबे," कथे, "जियत रहिते बराती ल परघाही हो।" हमर गांव वहां लइका मन तो गोड़ा तरी खुसरे रहा। "अरे निकल ला रे," कथे, "नी निकलन, हमर गांव के मन नी बांचन," तइसे लागथे। वो तो जे देखे ते घबरा गे हे, न कोनो ह दरी जेठइया मिलिन, न कोनो सरबत पियइया ददा। देवता मन कथे, "एकरे सेती एमन ल नी लानन केहेन जी, ओतका जुवार ले सब झन स्वागत करत रहिन, एमन आइन ते हमन ल कुकुर नी पूछत हे।" देवता मन कहे लग गे, "का करन अब?" तब नारद ल कथे, "कइसे करन महाराज?" नारद जाके हिमांचल ल कहे लगे, "हिमांचल, देवों देव महादेव दूल्हा बन के आए, सब देवता बराती आहे, त स्वागत तो करो, अइसने कोनो बराती लानही महाराज?" जे देखही तेकर प्राण निकल जाही। कइसे? सब घरो घर कपाट लग गे। अरे कहीं होय भइया, स्वागत तो करो, अतिथि देवो भव। तब दरे वाले दरी जेठइया अउ सरबत पियइया मन आइन। दरी जेठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत में दरी का जरूरत, एक झन तो ओइसने म झूलत रहा। सावन के महीना आना कथे नहीं बने दंदियात हे ते ही करा। हे नी? अब सरबत धर के गिन गा, त देवता मन बने पीन। अब भूत डहर गिन, त भूत डहर गिन, त एक झन के मुंह नी रहा। अब मुंहच नहीं हे, कन्हो करा बइठे हे। लीजिए सरबत कथे, वो मुंह वाला कथे। मुंहच नहीं हे, काला पी, मोला दे कहा। वो पार गिन के सजरा जल मुंह जगह जगह। वो दू ठन गिलास ल धरिस, हे नी? अउ दू ठन धरिस, तहन वो सरबत वाला कथे, तुमन कइसे दू ठन धरथो भई? त तोर आँखी फूट गे, एकर मुंह नहीं, नी देखत हस? एकर बांटा ल कोन पी? हम पियेंगे जी की। अउ दू गिलास पी दिस गा। ओ पार गिस ते एक झन रहे ठुठवा, हाथे नहीं एक कामे धरे, त अउ गिस ओ पार, त हाथ वाला दू गिलास ओ धरिस, तुमन कइसे दू दी, त नी देखत हस जी, ठुठवा हे तेला, एक गिलास एला पीहूं, एक गिलास मैं पीहूं। फेर आगे बढ़िस त एक झन के मुंह पाछू डहर रहा, चेथी आगू डहर, वो मुंह पाछू डहर हे, कहि ओती चल दिस, लीजिए सरबत कथे, ओ पार जाना, त मुंह तेती भइया, हाथ ह तो ओती ही तो कहा, त कइसे पीबे, अइसे धरेंगे, धर लेगेंगे किहिस ओ। एक हाँसी एक मरान, उहाँ जेवनासा म बइठ गे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेवनासा में, अउ जेवनासा म बइठिस त मुंह नहीं हे ते आगू म बइठे, वो मुंह नहीं हे काबर बइठे होही, त ओला मुंह वाला बइठारे। हाँ, ते हे बइठ ना, मैं नहीं खाऊं, काबर बइठों भई, बइठ ना, झोंकाबे अउ पार्सल करबे यार। त मुंह वाला पतरी पानी नी पीते, भात खाही, ओला पतरीच नी दिस। अउ वो पार गिस जगह जगह मुंह, ओला एक ठन पतरी दिस, वो मुंह वाला कथे, "ए, सब्बो पतरी दे।" "सब्बो ला?" कथे, "हव।" "अब ये मन ला इहां बांचही त लेगबे" किहिस। अब पतरी जेठाइस त एक बिंडल पतरी ला, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा, कथे उसने पतरी जेठाथे। 7-7 हाथ के लंबा चौड़ा पतरी जेठाइस, वो पोरसइया मन कहा, "ये भात खाही धुन सुतही दई।" हे नी, वो सुते के लइक जेठाय हे पतरी ला। भात वाला आइस गा, एक घांव उलतिस नी, अंते मुंह कर दे। सब ला उलद डारिस तब बस का, नहीं हे तब काला उलद दी। दार वाला आइस, वो गोदगोदा ला मार दिस। कइसे? साग के नानत ले दार सन रफा दफा। साग वाला आइस ते कथे, "भात नान" कहाथे। भात नानिस, साग दिस, दार के नानत ले साग सन खाय, साग के नानत ले दार सन खाय, अउ ये पार के मन सब भोकवाय। इच्छा खाही जी कथे, ते इहां एक झन ला खवाय के नियम होही। उधर तो पतरी नी रेंगे, ये कोट कोट ले खा ली, तब ओ मन ला दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दूल्हा ल बइठारिन जेवनासा में, शिव जी जेवनासा में बइठे हे। हाँ, ढेरिन सुवासिन मन ला कथे, "का साग हे वो?" "रखिया बरी मुनगा तो हे।" शिव जी कथे, "मैं नी खांव बरी वरी, मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं, रखिया बरी, खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं, तो रखिया के बरी, खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं, वो रखिया के बरी, खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं, वो रखिया के बरी।" बरी बनाए के घलोक तरीका हे। हाँ, हमन जाथन ते कई जगह महाराज मन आहे, बरी रांध देव कही, कई जगह बने मिल जाथे, कई जगह अइसे पिचकबे त वह दुवार में छटक जाथे। बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा काम करत त बरी बना, अब बादर होगे त तरी तरी अमटा जाथे ओहा। उसने थोरे खाबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेवनासा दिन, उहां शिव जी निकले लग गे ददा। हाँ। मैना माता आरती धर के निकले हे स्वागत करे बर, त मुंड के माला हे नी? हाँ। गला म सांप, जटा म सांप। अब मुंड के माला पहिरे, भभूत रमे हे, बागंबर सांप, अउ ओहे मुंड के माला पहिरे हे, विकराल शरीर, डमरू त्रिशूल धर के शिव जी आत हे। ओतकी जुवार मैना आरती धर के निकलत रहा, सखी मन अउ हे, जइसे आरती धर के आई तब सकला गे त अंधियार नी होगे गा। तब शिव जी कथे, "रे सांप, अंधियार होथे, मनी ल उलग" कि सांप खड़े होगे गा। अइसे कही, अब मनी ल उलग दिस, कहाँ तुहाँ पूजा करई ददा। वो दूल्हा ल देखिस नी, मैना थारी ल पटक डारिस, लोटा अंते फेंका गे, दिया अंते फेंका गे, गुलाल बंदन अंते फेंका गे, अउ सब भागे लग गे। देवता मन कथे, "बस, अब शादी नी होय, अब एक दूल्हा का अपमान होगे जी," कहाथे। "भइगे, हमन ले दे खंधोरे में ला बर बिहाव करे बर, ये तो कर आरती नी होइस, बस अब शादी नी होय।" नारद जी, विष्णु जी कथे, "ऐ नी शादी होही, काला शादी होही गा, दूल्हा का अपमान होगे ते, वो तो आरती ल पटक दिन, भाग गे ओमन, भइगे शादी नी हो सके।" केहे लग गे विष्णु जी कथे, "नारद, अरे शिव जी में पावर हे, अमंगल ल मंगल बना देथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नी पतियाते जाके नारद केहे लग गे, "अरे राम राम, बड़ा बेइज्जती होगे महाराज, ऐ नी, तोर आरती नी होइस, अइसे किहिस गा, तोर चरण ल नी धोइस, अइसे किहिस नी।" तब तो शिव जी हाँसे, "कइसे गोठियाथस नारद?" कथे, "ऐ नी, तोर चरण ल नी पखारिन महाराज।" त भई, वो माता मोर आदर करे हे जी, काला आदर करे हव, लोटा के पानी फेंक के भाग गे ते ह, कहाथे नारद। सब देवता सुनत हे, शिव जी कथे, सुनव। कइसे? वो एक लोटा पानी धर के आए, अब मोर नाम का हे? गंगाधर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मोर जटा म कतको गंगा भरा हे, तब माता मैना मोर स्वागत करे हे। अई, एकर जटा में कतको गंगा भरा हे दई, हे नी? अब मैं एक लोटा पानी में काला एकर चरण ल पखारहूं कहिके लोटा के पानी फेंक दिस ओ। शिव जी के बानी देखो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चंदन काबर नी लगइस महाराज? कथे देखत नहीं हस, रटपटहा चंदन लगे हे ते। कइसे? त्रिपुंड चंदन। त नानचन ओ बिंदी लगा का करहूं कहिके चंदन ल फेंक दिस। त आरती काबर नी करिस? कथे देखत हस नी, दूध के चंदा हे तेला। कइसे? एमे तेल लागे, बाती लागे, हे नी? दिन अउ रात चमकत हे, त नानचन ढिमिक ढिमिक दिया ल काला आरती करहूं कहिके दिया ल फेंक दिस जी। अइसे कहि कहे लगे नारद, कथे सही म मंगल मंगल बनइया अस महाराज। मंगल भवन अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। मंगल भवन अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमंगल मंगल बनाए पावर हे शंकर जी के। स्वागत करिन मैना पार्वती ल पोटार के रोए लगे, बेटी तोर भाग में का लिखा हे बेटी, वो तो दुल्हा जकहा भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे। कहिथे माता मन गा गा के रोथे, वो बिसरे दुख ल जोड़ जोड़ के, अउ टिपेच में रथे आंसू ह, ई ही ही कहिथे पल ले बांधा फूट जाए। हमर मन के सोखर्रा पर गे ददा, हाँ हाँ कबे तभो नहीं निकले। ते तान के एक गेड़ा दे देन छोकरा लोग, आंसूच नहीं हे, काला रोही हो। अरे मला ओखी चाहिए, तीजा जाथे तिहां रोथे, तीजा जाही साल भर में तिहां रो दिही। अरे कब आए नोनी कथे, परन दिन आहूं भौजी, बने बने रथस या कथे, काला बने बने भका भक मारथे ते। ऊंचे मारथे तीजा गे हे तिहां। कइसे? वो टिपेच में रथे आंसू। त आंखी ले आंसू बहत हे त कहां जाथे वो? एको झन नी रोए हे वो। त आंखी ले आंसू बहत हे, अउ कट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना, अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी से बताना। स्वाद में कइसे हे कथे? अरे तोरे शरीर के बारे में नी जाने, त दूसरा के दुख ला कइसे जानबे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे? हमन ला बता। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर हे भाई, अब दूसरे के आंसू थोरे चांटबे यार। हमन ला चांटे हे, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल पोटार के रोए लगे, बेटी, कोन जनी का करम करे, ते अइसने दूल्हा भेजे हे नारद। हमन कोन जनी काय करम करे। कोन जनी काय करम करे। हमन कोन जनी काय धरम करम करे। हमन कोन जनी काय धरम करम करे। लख चौरासी योनि भटक के। लख चौरासी योनि भटक के। मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे। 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 वो नारद के का बिगाड़े रहे हंव, हे नी? हाँ, ते अइसने दूल्हा भेजे हे, कहिके रोवत रहय, तब नारद कहे लगे, मैना, जेला जकहा भूता कहत होही त अजर अमर पति हे, तोर बेटी के मांग के सेंदूर नी मेटाय, अउ जेला बेटी कहत होही त आदि शक्ति हे, जगत के माता हे, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हंसी खुशी कन्यादान कर दे, तब तो मैना अउ हिमांचल सुंदर कन्यादान करे लग गे। राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन लरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, तहन नाली मन पीपर हे, तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बूता हे राजा मन के मुसने में। सुंदर बिदा होय लग गे शिव जी महाराज के, धर्म टीका होथे। सुंदर पार्वती अउ शिव जी बइठ गे, हिमांचल अउ मैना धर्म टीका टिके लग गे। येही धरमा ले धरमे वो आवो मोरो दाई, येही धरमा ले धरमे ना। येही धरमा बेटा, जाबे वो आबो मोरो दाई, बरात ले जाबे ना। दाई तोरा ठीक हे नोनी, अचहर, अचहर वो, अचहर, अचहर। ददा तोरा ठीक हे धेनु गा। दाई तोरा ठीक हे नोनी, अचहर, अचहर वो, अचहर, अचहर। ददा तोरा ठीक हे धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा ठीक हे धेनु गा। आवो मोरो दाई, ददा तोरा ठीक हे धेनु गा। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी जाय आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी।